ताजा, रसीले और शानदार प्राइम टमेटो केचप, फ्रेश एंड प्योर। तो बेआईन कफ सिरप चोरा चालाण एवं व्यवसाय को रोकवा ओडिशा पुलिस ग्रहण करुछि एबे कठोर पदक्षेप। विगत किछि दिन भितरे पुलिस पक्षरु स्वतंत्र अभियान करा जायछि एवं विपुल परिमाण कफ सिरप जबत करा जिबा सहित चोरा चालाण ने संपृक्त अभियुक्त मानक गिरफ करिवारे भी सफल होइछि प्रशासन आ पुलिस। मोट 61 मामला रुजु करा जिबा सहित मोट 73,181 बोतल निशाद्रव्य मिश्रित कफ सिरप जबत करा जायछि। कारबार रे संपृक्त 181 जन व्यक्ति को गिरफ करा जायछि। एसटीएफ भुवनेश्वर सर्वाधिक 26,658 बोतल, ध्यान दियंतु दर्शक, 26,658 बोतल कफ सिरप जबत करी अभियान में गोटे प्रमुख भूमिका ग्रहण करुछि बा बड़ सफलता पाइछि कहले अतिथि माने। संबलपुर जिला पुलिस रे 13टी मामला रुजु करा जायथवा बेले 19,908 बोतल कफ सिरप जबत करा जाय सेठी। बरगढ़ जिला पुलिस 17टी मामला रुजु करिछि एवं 12,856 बोतल जबत करिछि। सेमती बलांगीर रे 12टी मामला रुजु होइछि, 5,468 बोतल जबत करा जायछि। सुवर्णपुर जिला रे 6टी मामला एवं 451 बोतल। सेमती बौद्ध कथा देखले 4टी मामला एठी भी होइछि एवं 1,886 बोतल जबत होइछि। सुंदरगढ़ जिला रे 3टी मामला सहित 595 बोतल कफ सिरप जबतर सूचना आम पाखे अछि। आगामी दिन में एभली अभियान जारी रहिबा सहित निशा व्यवसायी विरुद्ध में कठोर कार्यानुष्ठान ग्रहण कराଯିବ ବୋଲି डीजीपी सूचना दैछन्ति। न्यूज रूम आम सहयोगी चंदन पाइकरा आम सहित जोड़े। चंदन, ये तथ्य चिंताजनक जदिओ किंतु आम कहीपर पुलिस आउ प्रशासन गोटे बड़ सफलतार फर्द भी। पुलिस प्रशासन जदि रीतिमत भाव में एमती चढ़ाऊ जारी रखे ताहले आम आशा करिपरिबा जे यार ये जो नेटवर्क रही बस्ट करा बहु मात्रा लोक माने भी वर्ती जाई परिबे यार सेवन रु। किंतु कथा होची एबे निकट रे केते केते औषध रो डुप्लिकेसी होची तार भी तथ्य आमे दर्शक मानक पाखे रखिथिलु एवं पाखापाखी सब औषध रो डुप्लिकेसी होउथबार तालिका पूरा एकदम लंबा चौड़ा तालिका आस्थिला। ये कफ सिरप जार व्यवहार काश पाई करा जावा कथा ताकु निशा पाई व्यवहार करा जाउची। कथा होची ओडिशा पुलिस रो याकु नै रोड मैप कोन केते पर्यंत से रोड मैप रे ओडिशा पुलिस आगो को बढ़ी गलानी ए तथ्य को सबको नेकरी आमे जदि विश्लेषण करिबा। सुनंदन, सबुठु चिंताजनक विषय होची जे जने निशाड़ी को को जिनस दरकार एवं किभली भाबे ताकू निशा द्रव्य रे कन्वर्ट करिवो ये कथाटी वर्तमान चिंताजनक पालटिची पुलिस पाई, कारण ताकू जानिबा असंभव। कफ सिरप टी को आमे ठंडा हेले खाउथिले जे काश बंद करिवा पाई, किंतु काश औषध जे निशा औषध रे माने निशा सेवन पाई पालन पाल्टी जीवो, अर्थात ए काश औषध पाल्टी जीव जेतेबेले निशा सेवनकारी गोटे बड़ माध्यम आउ ताकू सेवन करने सहित पूरा रास्ता रे गड़िला भलिया निशा तांको मिल जीव कम पैसा रे। ये कथाटी कई चिंता करनथिले जेतेबेले अंततपक्षे ये कंपोजिशन रे मेडिसिन तैयारी करबा कंपनी तैयारी करितला, ये कथा चिंता करनथिला जे ये निशाड़ींकर व्यवहार रे आसीबो आ निशाड़ी कफ सिरप को खाइकी एई भली भाबे रास्ता रे गड़िबे। ये वर्तमान क्षेत्र रे आमे एइथि पई कथाटी को उठौचु जे ओडिशा पुलिस वर्तमान विपुल परिमाण रो कफ सिरप जबत करिबा परे जोठू आसुची एबे आउ चिंता करा जाउ नाही जे किए व्यापार करूची ताकू धरिबा पाई। वर्तमान कथा होची जे धरिबा सहित जोठी कारबार होची ताकू धरिबा सहित रूट को किभली भाबे बंद करा जिवो। देखंतु आमे किछि दिन पूर्व आपण देखितले राज्य तमाम कफ सिरप बेआईन कफ सिरप को नेकी एसटीएफ एवं ड्रग इंस्पेक्टर पक्षरु मिलित चढ़ाव करागला एवं मिलित चढ़ाव करा जिबा सहित ये जो भली भाबे आमे देखिले जे गोटे पटे ये घटना को नेकी ताकू जो घटना घटिला एवं परवर्ती समय कटक ठारू आरंभ करिके बलांगीर पर्यंत सबुठी बेआईन कफ सिरप जबत करागला। बेआईन कफ सिरप जबत हेबा सहित ये चिंताजनक कथा करागला जे वर्तमान यार रूट कोठ देखागला बिहार एवं उत्तराखंड होची यार प्रोडक्शन सेंटर। उत्तराखंड रे प्रोडक्शन होची, बिहार रे आसिकी मिडिल रे स्टॉक होची, ता परवर्ती समय पश्चिम बंग देकी एंट्री करूची ओडिशा को। तेणु वर्तमान क्षेत्र रे ओडिशा पुलिस ये कथाटी चिंता करूची जे ए रूट टी को प्रथमे काटी दिया जिवो, अर्थात कफ सिरप रु ये कष निशा रे जो परिणत होउथिबा
प्रत्येक द्रव्य किभଳି भाबे ओडिशा को प्रवेश न करिवो तार एंट्री पॉइंट को वर्तमान जगा जाइछि चंदन मु फेरछि आपण आम सहित शरद साहू जोड़े पूर्वतन पुलिस अधिकारी श्रीयुक्त साहू स्वागत चंदन पाइकराय को आपण शुणुथिबे श्रीयुक्त साहू जो कथा कहले जे केमती डिस्कनेक्ट से जो रूट अच्छी जो रूट रे चालान करा जाउछि ता प्रति विशेष भाव ध्यान वर्तमान पुलिस दौछि किंतु जो तथ्य सामना को आछि तथ्य बड़ चिंताजनक एथिपाई कारण पुलिस हाथ रे जो कफ सिरप लागिछि तार संख्या जदि आम देखा ताले हजार हजार लक्ष पाखापाखि छुईंजीव एते मात्रा रे जबत होइछि सबठु आगर रहिछि भुवनेश्वर पुलिस जिला और एठी बेसी मात्रा रे ये जो कफ सिरप बोतल गुड़ाक जबत होइछि कफ सिरप काश पाई व्यवहार हवा कथा किंतु निशा पाई व्यवहार होउछि एबे ड्रग जो हिसाब रे अर्थात ड्रग इन द सेंस औषध जो रूट रे जेमती आसे कफ सिरप जदि आस्तुबो ताले पुलिस को अटकेइबो केमती या भितरे चेक एंड बैलेंस भी हवा दरकार केमिति पुलिस रो आभिमुख्य रहिबो रोडमैप रहिबो आपन को लागुची जो कथा चंदन कहतले जे रूट को ही भांगी देले बोधे सफलता आहुरी अधिका मिलिबो हमको नहीं निश्चित भाव में जो रूट तो भांगिबा दरकार किंतु एथिरे पुलिस तो डेफिनेटली पुलिस चेष्टा करूची एवं पुलिस बहुत खुशी कथा जो बहुत बड़ परिमाण रे सीजर पर्टिकुलरली 2025 मसीह रे करि परिचंती किंतु देखिया कथा जोटा आपण जो चंदन बाबू कहउतले जे उत्तराखंड एवं बिहार यार उत्पत्ति होची एवं आसुची थ्रो बेंगल ओडिशा को आसुची एवं जदि देखिबा हम जदि हमर ट्विन सिटी रे मते यार व्यवहार अनेक परिमाण रे होची किंतु वेस्टर्न ओडिशा रे पटे आपनकर संबलपुर बरगढ़ ये जिला मानकर बहुत अत्यधिक परिमाण रे यार व्यवहार होची एवं सेटे अनेक गुड़िया मते सीजर हेछि जोथि पय कि हमें कहि परिबा जे निश्चित भाव रे से वेस्टर्न ओडिशा रे यार व्यवहार अधिक परिमाण रे होची ये बहुत बड़े चिंताजनक विषय जेहेतु एटा गोटे भारी सुविधा रे माने सुविधा इन द सेंस कम पैसा रे मिल पारुची एवं लोक माने जाई कि जो माने आपनकर तो रेगुलेशन कोन वर्तमान समय रे गोटे केमिस्ट ड्रगिस्ट दुकान केते कफ सिरप रखि परिबो को कफ सिरप को कंपोजिशन रखि परिबो किछि गाइडलाइन अछि कि आकु नै कि कारण जदि हमें कोन से ड्रगिस्ट केमिस्ट पाखु को जाउ छे हमें कहू छे जे बा अबकारी विभाग ता कहू छे तमे एते मात्रा रे कफ सिरप काई रखिछ ये जबत हे जीवो ताहले ये साधारण रे हजम हबनी तक से जानि परन जे मु तो कफ सिरप रखिछ मु तो केमिस्ट एंड ड्रगिस्ट दुकान असुविधा कोन अछि कफ सिरप रखिबारे बा ताकु बिक्री करिबारे तो पुलिस आ अबकारी विभाग पई एठी गोटे चैलेंज सृष्टि होछि आकु नै किछि गाइडलाइन अछि आ जो गाइडलाइन अछि ताकु अनुपालन हमें ग्राउंड रे केमति करबा नहीं देखंतु कफ सिरप आपनकर यार जो यूज होछि आज ड्रग्स एथिरे जेतेबेले ये अत्यधिक परिमाण रे व्यवहार होछि ये यार इफेक्ट होछि आपनकर अल्कोहल रो इफेक्ट आसुछि तो ये जेतेबेले व्यवहार हम आको जेतेबेले प्रोड्यूस करचंती कफ सिरप रे जेतिकी परिमाण रे यूज हेबा कथा ताटू ऑर्डिनेबल की गुटे कंटेंट अछि जोटा की यूज करचंती पर अल्कोहलिक इफेक्ट होछि तार कफ सिरप रे अल्कोहलिक इफेक्ट आसुछि जोटा की आपनकर दैट इज ए बैंड आइटम एवं जदि ताको अधिक परिमाण जेतेबेले व्यवहार होछि that is an offense under the NDPS Act जोटा की वेरी स्ट्रिंजेंट एक्शन अछि आपनकर NDPS Act एरे हमरे जो परिवर्तन करछन्ते एवं बहुत परे आछि एक्साइज एक्ट थ्रू NDPS Act रे आपनकर लीगल प्रोविजन बा पनिशमेंट रो जो प्रावधान अछि ता बहुत अधिक अछि श्रीयुक्त शरद साहब फेरुछि आपण पाखुटे चंदन आपण ठारू जानिया ପାଇଁ चाहेबी जो सीजर हेछि एते मात्रा रे तो हजार हजार मिसै देले पाखा पाखि लक्षे बोधे छुई जीव बा क्रॉस भी कर जीव कथा होची स्पेसिफिकली एडिक्शन पाई एवं ताकू निशा करेवा पाई किछि निर्दिष्ट कंपोजिशन रो कफ सिरप मार्केट को आसुछि कि जहार चाहिदा अधिका बा जहा को लोक माने बेसी किणुछंती निशा पाई व्यवहार करिया पाई ना कि काश पाई बा जेमते आपण कहउथले ठंडा समय हम साधारणतः जेमते व्यवहार करथांती एमिति अछि कि जो एनडीपीएस एक्ट रो कथा कहउथले सर एवं जो आईन रो कथा कहउथले गाइडलाइन कोन कहउछि चढ़ाउ बेले हमकु चेक एंड बैलेंस केमती करिया पाई पडुछि पुलिस पाखरे पुलिस से दिगरे केमती आगो को बढ़ुछि कि जानिया पाई चाहबो कारण आपण ग्राउंड रे बहुत कवर करछन देखो ओके सुनंदन सबटु बड़ कथा होछि जे कंफ्यूजन दूर करबा कथा जे कफ सिरप आउ बेआईन कफ सिरप ये दुईटी कथा को नेकी यदि कंफ्यूजन कथा कहबा जे लोक मानक भितरे गोटे कंफ्यूजन आछे जे आमे काश होछि तेबे कफ सिरप खाइले निशा हे जिवो तेणु कहीं निशा कफ सिरप व्यवहार करा जाउछि ताको बेआईन भावे चढ़ाऊ करा जाउछि आमे कंफ्यूजन दूर करूछु गोटे पर्टिकुलर कफ सिरप गोटे कोडेन कफ सिरप अछि कोडेन कफ सिरप अर्थात से जो मात्रा
अर्थात ये जो कफ सिरप टी बना जाउची पूरा नार्कोटिक कंट्रोल ब्यूरो रो कहवा कथा अनुसार ये कंपोजिशन पूरा निशा पाई तैयारी करा जाउची। ये कफ सिरप रो कंपोजिशन नुहे ना कफ सिरप किंतु ये होची निशा सिरप अर्थात यही कफ सिरप रे पूरा एमिति कंपोजिशन तैयारी करा जाउची जहां आपण खाइले पूरा बोड़ा साप भली पड़िबे अर्थात गोटे बोतल जदि मारिबे रास्ता रे पूरा आपण देखुथिबे जे कफ सिरप पी के रास्ता रे गडिलानी किए जोठी पडुची सेठू उठी पारुनी तो ये चिंताजनक भी जनक व्यक्ति जड़े साधारण लोकों जे जदि मोर ठंडा होची तेबे मुझे जदि कफ सिरप खाईदेवी हुए तो पूरा निदरे शोईजिबी ये कथाटी भूल धारणा कारण जो कंपोजिशन कोडेन कफ सिरप जो अच्छी ताकू डॉक्टर प्रेस्क्राइब करती नाही कारण ताहा बेआईन आमे सीधा सड़क भाव कहबू विगत दिन में किसी लोकंकर मन थिबो जे ओडिशा रे उपलब्ध होतला कोरेक्स जो कोरेक्स की कफ सिरप आकार रे व्यवहार करा जाउथला ठंडा काश जनित जेतेबेले हुए सेतेबेले कोरेक्स को प्रेस्क्राइब करती किंतु परवर्ती समय रे कोरेक्स रे जेतेबेले कोडेन कंटेंट रहिला ताहा निशा पाई व्यवहार हैला अर्थात से कोरेक्स को नहीं निशाड़ी माने खाइबा सहित पूरा जो रही जे आपण चिंता करंतु कौनसी जदि मद कथा चिंता करबा अप टू 42% पर्यंत अल्कोहलिक रोची किंतु कोरेक्स रो कंपोजिशन एमिति रहिला पूरा 55% अल्कोहलिक पार करिगला चिंता करंतु गोटे कोरेक्स बोतल सीधा सड़क भावे विदाउट एनी जो सब्सटेंस एडेड करिकी किंबा पानी किंबा अलगा किछि न ऐड करिकी सीधा सड़क पीले एवं सेठी पूरा निशारे झुमिले हुए तो एते निशा हो जाए जे रास्ता रे सेठी सोई पड़ती जो माने निशाड़ी रुहती चंदन आपण बहुत क्लियर करदेले आम दर्शक मान भितर ये प्रश्न मुझे जाना चाहूली जे निर्दिष्ट किछि अच्छी कि कारण लोक मान भितर गोटे एबे भी जेतबेले आमे कफ सिरप किनिया चाहते अनेक लोकों भितर प्रश्न आगु खाइले किछि निशा हबन तो मुझे पड़बीन तो एभली चिंताधारा भी अच्छी। अच्छे टमाटर होंगे पार, दागदार हो गए बाहर, ज्यादा पकने वालों की हो गई हार, ताजा रसीले प्राइम का दावेदार प्राइम टमेटो केचप फ्रेश एंड प्योर।